उतार कावड़ कंदा इंशाल्लाह दावन सा पुजींदा ने ये पर तो जो सलाह मन सलाह ये तने हलन तो इनन के पता छाल तो फसल जो राकन कितनो कह राकन इयो औरत कयो से तो फसल के दा जीदा फसल जो छा हालत था अदा हालत तो सफा देखो छा लगो पे इनके बाण वगैरह कुछ दे ही करे फसल वीआईपी करे चलो अच्छा हालत है फसल भी अस्सलाम वालेकुम सलाम चलो कुछ खैर अल्हम्दुलिल्लाह ये भाई तो अदा मौला दादे जमीनन जो दे हाल अदा जमीन सफा खराब लगलन रा कलमा हटाया होया जी है चई त अध मिलियो साना फसल जो दवा दवा वगैरह अध न मिलियो फसल में ॾिसो सफ़ा ख़राब लगो पियो आहे चवनि पिया त बीमारी लगो पियो सफ़ा ख़राब थी बीमारी पकड़जी ये पोइ तव्हांखे हलो ॾिसी अचो वो अच्छी फसल जमीन ॾिसी अचो पोइ कीअं हलो अचो जीदा फसल जो छा हालत आहे हालत तो सफा देखो छा लगो पे इनके बाण वगैरह कुछ दे ही करे फसल वीआईपी करे चलो अच्छा हालत है फसल भी यार ई सारा को मसलो ही कोने में आने हाँ जल्दी जल्दी कटे हाँ इनके फसल वगैरह पानी वानी कुछ दे आए सही कराए जल्दी कर वालेकुम अस्सलाम असां हिते ई आहियूं जमीन पे जान ज़मीन तो वलीदा वारनि जा आहिनि त कहिड़े खलण में आहियूं तव्हां केरु आहियो असां तो वलीदा वारनि जा राह कयूं अच्छा तव्हां वलीदा वारनि जा राह आहियो जी हाँ मूंखे सम्झ में नथो अचे तव्हां मुंहिंजा राह आहियो असां जा राह कयूं पर तूं कहिड़े ॻोठ जो आहीं मां त बहादुर ख़ान जे ॻोठ जो आहियां इहो वरी कहिड़ो बहादुर खान नओं आयो आहे असां इहो कॾहिं ॿुधो बि कोन आहे इन जे बारे में खैर दा असांजो छा कमु आहे ठीकु आहे, जेको पोइ बि असां आहे हलूं। ठीकु आहे असां हलूं पानी पीऊं उन ॾाढो लॻो आहे हल चलो पाणी
खुराक दही वठो ठीक है दा पोइ इहो राह करके मीर जेको ॿियो नालो छा अथव मलार मलार इन्हनि खे चई मूंखे छाम मिली वई ठीक है आगे चलो पोइ अचो ॿियो दाव था अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम रेशा जी वधाए मीर असां आयासीं ईअं ख़ैर सां आयासीं फसल ख़राब थी वियो आहे ऐं असांखे काली खुराक ॾेई वठो त फसल खे ॾेई वठो जी बिल्कुल तव्हांखे मिली फसल खे रईस बीमारी पकड़जी वियो आहे कीअं न न बिल्कुल इहो दवा वग़ैरह ॾेई वठो फसलनि खे पोइ सही थी वेंदो इंशाअल्लाह अल्लाह करे ठीकु आहे पोइ असां हलूं था ठीक आहे असां हलूं था शाम ताईं पोइ खुराक मिली वञे ठीकु आहे ठीक आहे बाक़ी हिते मोहब्बत जो मारल मनड़ो पिरिय पसण ले मरियो थो वञे हित ख़ौफ़ में खून ॾिसी माण्हू थी दर्दन में उचरियो थो वञे हल दिल जे चवण ते लॾे था हलूं दर्दन जो देस छॾे था हलूं पर हर हंध तो बहज़ारिया माण्हू माण्हूअ जो मारिया हिन दोज़ख जे